ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः।
विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे
ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं
रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः रसे विष्णवे नमः।